जय जोहार संगवारी हो। काम काज के चक्कर म वीडियो थोड़ा लेट हो गए हे, पर खुशी थोड़ी कम होए हे। त देखो हमर भैया भाभी के सगाई म कैसे धूम मचिस। त हमन पहुंच गए संगवारी हो सीधा हमर गांव से ग्राम चिटौद म। तो देख सकत हो घर के पास आ चुके हैं, पानी वगैरह पियत हे सब, है ना। अब हो गए नाश्ता के बेरा, तो देख सकत हो सब नाश्ता वगैरह करत हे। अउ एक तरफ देखू कि भाई भी नाश्ता करे बर भिड़ गए हे, अउ ओकर स्माइल ला देखू कि कैसे स्माइल लेथे। अभी मुझे शर्म आ रही है। त अब शुरू हो गए समधी भेंट अउ पूजा पाठ के बेरा हो चुके हे संगवारी हो। तो धीरे धीरे सगाई के टाइम ह आगे बढ़त जात हे, कहे के मतलब धीरे धीरे सगाई के टाइम नजदीक आवत हे। तो आप मन देखो समधी भेंट होवत हे, अब पूरा परिवार, दोनों परिवार यहाँ बैठे हे। त संगवारी हो, अब समय हो गए हे परिचय के बेरा, तो चलथन परिचय के तरफ। श्री रामचंद्र की जय। जय श्री राम। जय श्री राम। भक्त गुहाली साध की जय। त अइसने धीरे धीरे परिचय के बेला आगे बढ़थे। अउ ये तरफ देख सकत हो, मैं हा थोड़ा बहुत स्टाइल मारत हों, कहे के मतलब बाल सेट करत हों, है ना। अब हो गए सगाई के बेरा, तो देखथन, चलथन सगाई तरफ। बोले हर हर महादेव। जय।